लिट्टी चोखा जितना जायकेदार होला उकरा खाए के अतरंगी अलबेला अंदाज उतना ही मजेदार होला। आई उकरा में से कुछ अनोखा अंदाज के दिलचस्प पल वाली फोटो आपके सामने परोसा जाओ। ऐसे लिट्टी चोखा के नायाब तरीका से लुत्फ उठावत दर्शकन के अनोखा पल वाली और भी फोटो देखे खातिर देखत रही जी बाइस्कोप। एगो और लिट्टी लपेटिए ना।